रे भाई देख ना ये छोली सन कहाँ जाती है रे। तोहरा पता नहीं खे नवरात्रि के सीजन चढ़ गइल बा पूजन करे जाता रही। इतना सोच धज के हाँ तो का करबो मॉडर्न जमाना देख जाली ओठा लाली लगा के मंदिर जाली हाली हाली ओठा लाली लगा के मंदिर जाली हाली हाली नवमी में पूजन करे हो दर्शन करे हो देवी माई के सोझा नमन करे हो देखा जाली ओठा लाली लगा के मंदिर जाली हाली हाली। ढेर मत बोला। अरे तो का करी रे बोले सीखा। मंदिर में फूला डाली लेके चुनरी लाली लेके पूजा थाली लेके डाला जाली ओठा लाली लगा के मंदिर जाली हाली हाली। चलो लोग चलो सफे प्रसादी खा पंडाल में चलो ये नितेश भाई अमित भैया प्रसादे प्रसादी हेने लाओ प्रसाद हेने लाओ हाथे में दे दी कि ठोंगा में दे दी। नेकी में पूछ पूछ ठोंगे में दे दो। अरे मांगले बा माई से उ सब कुछ पाइले बा चरण में सिरवा जे झुकाइले बा ए हो चरण में सिरवा जे झुकाइले बा माथावा प मुकुट शोभे हाथ में कटारी हो राक्षस महिषासुर के मारी हो ए हो राक्षस महिषासुर के मारी हो। अरे कवि है देखी रबा देह परमाई से रावाली हो भर जाई झोली न रही खाली हो ए हो भर जाई झोली न रही खाली हो। अरे करे सब पूजाई जग के होई महतारी हो शेरवा के करेली सवारी हो। और ये ब्यास माइक की पंडाल भी बड़ा भयानक जगराता होता हो चलो न गर्दा कोइल जाओ। अरे चल चल पहले पंडाल में वही जन ना चल जाई। और ये रानी तू कुछ सुनावत माई के खातिर। ला सुना नारियल 10 रुपिया चुनरी 10 रुपिया नारियल 10 रुपिया चुनरी 10 रुपिया माई के पसन पर निम पतिया माई के पसन पर निम पतिया कपूर धूप जरेला अगरबत्तिया अरे एक कुनाल ये लोग तो सुनाइए तेहू कुछ सुनावो। ए बाबा चलो आज कार बचावा जुलूस में डांस करे पंडित जी रोमांस करे पंडित जी पापा पापा पंडित जी पंडित जी पंडित जी डांस करे पंडित जी रोमांस करे पंडित जी बार बार नहीं एक चांस करे पंडित जी। अरे पंडित जी का नची है इ त हाल ही के 3 गोड़वा बाड़े। बाबा बुढ़ारी का बाग है के बेरिया माई चली जाई है जाके साल भपाई है जाके साल भपाई है रुखिया के पता जस पराई जाई है कुनाल के रोआई जाई है रानी के रोआई जाई है नितेश के रोआई जाई है। और ये ब्यास चलो माई की विदाई होके लागल हो। चल चल माई की आरती ले लिहल जाओ। चल चल।